बुद्ध धर्ममा त्रियान मध्येको एक श्रावकयान अर्थात् थेरवाद बुद्ध शासनमा कठिन चिवरदानको महत्त्व सर्वाधिक रहेको छ। जसले आफ्नो जीवनमा भिक्षु सङ्घलाई कठिन चिवरदान गर्छ उसको पञ्च महापाप बाहेक अरू जानी नजानी भएको पाप मोक्ष भई पुण्य लाभ हुने विश्वास गरिन्छ। कठिन चिवरदान वर्षको एकपटक भिक्षुहरू 3 महिना वर्षाको समयमा वर्षावास बसी सम्पन्न गरेको उपलक्ष्यमा प्रत्येक बिहारमा आयोजना गरिन्छ। श्रद्धेय भिक्षु जनकले 3 महिना विनय अनुकूल वर्षावास बसी पूरा गर्नुभएको मनमैजु स्थित मनमैजु ध्यानकुटी बिहारमा यस वर्ष कठिन दाता बन्ने सुअवसर प्राप्त गर्नुभएको छ मनमैजु निवासी बसुमाया महर्जन सपरिवारलाई। श्रद्धेय भिक्षु जनकको यो वर्ष 8औं वर्षावास हो। बौद्ध उपासिका बसुमाया महर्जन सपरिवारले विभिन्न बिहारहरूमा गई धेरै पटक कठिन चिवरदान कार्यक्रम आयोजनाका साथै बौद्ध गतिविधि एवं कार्यक्रमहरूमा सहयोग गर्दै आइरहेको छ। कठिन चिवरदान कार्यक्रममा सङ्घनायक भिक्षु श्रद्धेय बोधिसेन महास्तवीर भन्ते लगायत विभिन्न बिहारबाट आउनुभएका भिक्षुहरू, गुरुमाहरू तथा उपासक उपासिकाहरूको उपस्थिति रहेको थियो। कठिन उत्सवको दिन 2078 कार्तिक 12 गते शुक्रबारका दिन मनमेजु ध्यानकुटी बिहारमा कठिन दाता, उपासक उपासिका बाजा गाजा सहित जम्मा भएका थिए।
दाताहरू तथा उपासक उपासिकाहरूले कठिन चिवरलाई बुद्ध मूर्ति तथा अष्ट परिष्कार सहित लामबद्ध भई शोभायात्रा गरेर नगर परिक्रमा गरी बिहार पुर्याइएको थियो। यस अवसरमा बाजा गाजा सहित जनसमुदायहरू उपस्थिति भएको थियो। सुरुवात बुद्ध पूजाबाट गरिएको थियो। श्रद्धेय भिक्षु जुतिमो प्रमुख उपस्थित सबैले सामूहिक बुद्ध पूजा गरेका थिए।
त्यसपछि सङ्घनायक भिक्षु श्रद्धेय बोधिसेन महास्थवीर भन्तेले उपस्थित उपासक उपासिकाहरूलाई पञ्चशील प्रदान गर्नुभएको थियो। बुद्धं शरणं गच्छामि धम्मं शरणं गच्छामि संघं शरणं गच्छामि द्वितीयम्पि बुद्धं शरणं गच्छामि द्वितीयम्पि धम्मं शरणं गच्छामि द्वितीयम्पि संघं शरणं गच्छामि तृतीयम्पि बुद्धं शरणं गच्छामि तृतीयम्पि धम्मं शरणं गच्छामि तृतीयम्पि संघं शरणं गच्छामि शरणागमनं परिपूर्णं पाणातिपाता वेरमणि सिक्खापदं समादयामि अदिन्नादाना वेरमणि सिक्खापदं समादयामि कामेषु मिच्छाचारा वेरमणि सिक्खापदं समादयामि। शील प्रदान पश्चात विश्व शान्ति विहारका उपाध्यक्ष श्रद्धेय निग्रोध भन्तेले कठिन जीवरदानको महत्त्वको बारेमा धर्मदेशना दिनुभएको थियो। तर कठिन धाव ठाकु धाव मखो कठिन्यु अर्थ छुलेरका ढाबले तस्कौं क्वाटुगो मजबुडुगो स्थिरगो पक्काउपट्टि ला तस्कौं ढिसी धावपट्टि एकदमै चाहिँ
लिप दूरगामी तक न चाहिँ बालागु लिछो बिउपट्टि परिणाम दोपट्टि अर्थे चाहिँ मजबुत स्थिर ढैगु दृढगु ढैगु अर्थे चाहिँ कठिन यो अर्थ ख दान या ढैगुला बिउ जुल ला उकि चाहिँ गुलिगुलिसन मसिया चाहिँ गुलिगुलिसन नोपिन्छ मसिया चाहिँ बिहारे वया चाहिँ संगन बटपिन्छ कठी दान ढाइबिन डोला कठी दान न मखो ला गाह्रो सारो न मखो तर यक्कु जना सहभागी जुली भटिज छि अलमल जुइथे जुइ ख तर विद छिस व्यवस्थित यात ढासा ठो चाहिँ तस्क हे चाहिँ महत्त्वपूर्ण महत्त्व जागो बुद्ध वचन अनुसार तस्क हे चाहिँ आनुभाव आनि संसोडुगु दान ख प्राविधिक रूपमा ढ्याउ खसा कठिन दान डका ढैगु छुले डका ढ्याबले कपानो डेकाटो सुटी डेकाटो अथवा चाहिँ वस्त्र काप बिगु यात हे भिक्षु संज्ञात बिगु यात हे कठिन धाउ ख वर्षावास सोलैंक पुवपि भन्डे बिन्द उद्देश्य ना काप सुटी काप अथवा चाहिँ पुनिगु वस्त्र दान बिगु यात हे थन कठिन दान धाउ ख गन गनला पलिस्वा ह यो दुनी पलिस्वा यो जग द यो चाहिँ काडेका न चिबर डेका दान येगु दु उकि ठो चाहिँ गु वस्त्र दान यागु यात हे थन कठिन दान दका ढाउ ख उकि भगवान बुद्ध स्वयं डेका बिजागु नियम अनुसार हे परम्परागत रूपमा न्याना चोंगु ठो चाहिँ महत्त्व जागु दान दका झिसो ठुइकिमाल उकि ठो कठिन दान यो ठवे विशेषता दु ठगुए अंग दु ठगुए नियम दु ठगुए विधि दु ठगुए संस्कार दु दक्को अंग नियम संख्या विधि दक्को पुवना चुला मागु दान जुली ठटस्कय क्वाटुगु दान ख ग्रन्थे ध्यातगु दु गठे आकाश वर्षा वा गयो अवस्था स्वाभाविक रूपमा गठे वर्षा जीव ख ए हे दाटपिनु मने चाहिँ सुनान घाना दया मखुकी श्रद्धा पिजोगु शुद्ध चेतना पिजोगु त्यागमय भावना पिजोगु दान चाहिँ वो आने संसदुगु कठिन दान जीगु जियाचुन जी ए जिया नाच छलबोल बिन्द अनुजानामी भिक्षवे वसंग उत्थानं वर्षावास पुंगा बिजापि भिक्षुसंग बिन्द बिगु दान दका ढायु ख ठुकेन यक्कु विधि त दो जस्तै दान बिउ बले सँगै त भन्डे बिनु संख्या पुनि मागु पवारन जी मागु होला ओठिन तुए अधिष्ठान जी मागु निसिंकया अस्तरन यागु निसिंकया ठुके घुम भन्डे त बिउले दक्ले बेसी अभाव जुपि मर्या चौपिन त दक्ले नापा प्राथमिकता अनलिपान ठक्ली निसे स्वीकृति कया अनुमति वया वो चिबर यागु अस्तरन जीगु विदित दया चंगुदु ओठिन तुए पाली हन अन्यस्मिङ विहारे उत्था वसामी न लवन्ती मेगु ब्यारे वर्षावासना ठो ब्यारे ची कठिन का ध्यान हन मजु रह्यु न उल्लेख जुया चंगुदु ए जोली विभिन्न रूपमा विधि अंग पुना या मागु जु कार्नेना ठोटस्कय क्वाटुगु दान ख पाली अर्थे गन गन चाहिँ गु काप ठ्याउपट्टि तान ढाइनेला तान नापराइस तान ढाइला आठै मिसिन मोड समयले गु तान यो फ्रेम ख काप ठ्याउले गु तान यो फ्रेम ख विदन चाहिँ कठिन ढगा ढ्यो चाहिँ अर्थ ग्रन्थे वया चौंदु ला उकि कठिन दियो वो काप ठ्याउ तान यो फ्रेम दन कठिन ढाइ अले ओठिन तु एठो मजबुत क्वाटुगु दान जुया ठो चाहिँ तस्क हे विभिन्न प्रक्रिया पुंगा जग पुन्यु हन छक जग याजु थन द्यारे हन कने चाहिँ तरम साउन वया चाहिँ जी हेरमोटिए तया चाहिँ दान या रासँग कठिन द मान्यता जिमु त्यसपछि संघनायक भिक्षु बोधिसेन महास्तवीर भन्तेले कठिन जीवर गाथा वाचन गर्न लगाएपछि कठिन दाता परिवारले भिक्षु संघलाई कठिन जीवर दान दिएका थिए इमं कठिन जीवरं भिक्षु संघस्य देम कठिन अत्थरितो इमं कठिन जीवरं भिक्षु संघस्य
देम कठिन अत्थरितो इमं कठिन चीवरं भिक्षु संघस्य देम कठिन अत्थरितो इदं मे पुण्यं आसवक्षया वहं होतु इदं मे पुण्यं निब्बानस्य पच्चयो होतु इदं मे पुण्यं सब्बे सत्ता सुखिता भवन्तु। दान पश्चात उपासक उपासिकाहरूले भिक्षु सङ्घलाई अष्टपरिष्कार दान दिएका थिए। दान दिनु अघि अष्टपरिष्कार गाथा वाचन गर्न लगाइएको थियो। इमं स अट्ठ परिक्खारं भिक्षु संघस्य देम इमं स अट्ठ परिक्खारं भिक्षु संघस्य देम इमं स अट्ठ परिक्खारं भिक्षु संघस्य देम इदं मे पुण्यं आसवक्षया वहं होतु इदं मे पुण्यं निब्बानस्य पच्चयो होतु इदं मे पुण्यं सब्बे सत्ता सुखिता भवन्तु। त्यसपछि उपस्थित सबैले पुण्यानुमोदन गरेका थिए। अन्त्यमा उपासक उपासिकाहरूले भिक्षु तथा गुरुमाहरूलाई दान प्रदान गरी कार्यक्रम सम्पन्न गरियो।